जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, पूर्णिमा के ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ दिन भर सिलाई के काम चले हे संगवारी हो, अउ अभी थोड़ा से चलत हे सफाई के। तो ये दे, मतलब कि साफ सफाई हो गए हे। नवरात्र टाइम में कर ले रहे हों, फिर भी थोड़ा से जानथो ना आप मन, जाला वाला लग जथे, तो चलत हे थोड़ा बहुत। इमन ला जमा दूँ हमन ला, अउ दीवाल मन ला किचन के थोड़ा पोछा पाछी के काम चलही। हल्का फुल्का सफाई चलत हे, अउ नीचे ला पोता डले हन, तो करवा चौथ के टाइम में मतलब कि हो गे मोर पोताई वोताई। अउ ए तरफ देखो, सीढ़ी में चढ़हूँ मेहर, अउ फिर जमा दूहूँ। अउ दीवाल ला जहाँ जहाँ थोड़ा बहुत खराब हे ना, ओला बस पोछहूँ अउ कल धोहूँ टाइल्स वाला। तो चलो संगवारी हो, मेहर अपन सफाई ला चालू कर देथों थोड़ा से, अउ रूम साइड भी कर ले हूँ। ए तरफ हो गे पोछे घसे के काम, अउ एती सिलाई घलक करत हूँ, अउ एती पोछे घसे घलक चलत हे मोर। सब काम एक साथ हो गे हावे। लेकिन अब कैसे करबे, अतना बड़े त्योहार हे दीपावली के, तो करे ल पड़थे ही, है ना। और ये तो अच्छी बात है कि पोते वोते के ज़्यादा टेंशन नहीं है, नहीं तो अउ बहुत ज़्यादा लफड़ा हो जातिस। अउ नीचे ला पोतत ले 4-5 दिन लगिस हावे, पोतइया मन आए रहिसे। अब अइसन कलर ला हमन कहाँ कर सकबो, है ना, पुट्टी वाला ला। तो पोतने वाला मन आए रहिसे, ओमन 4-5 दिन लगा दिस। तो करवा चौथ के दिन ही कंप्लीट होइस हे मोर, अउ वहू ला आप मन ला नहीं दिखा पाए हूँ। तो चलो मेहर पोतथों थोड़ा से, अउ छज्जी के थोड़ा सामान हे तेला जमा लेथों। तो देखो संगवारी हो, मेहर ना का बोलथे, जाला वाला रहिस हे, वही मन ला करत हूँ, काबर कि साफ रथे ना, तो ज़्यादा मतलब कि मेहनत नी लागे। अउ पहिली से ऑलरेडी साफ रहिस हे, लेकिन सामान मन का हे, बार बार यूज़ होत रथे, त एती तेती हो जाए रथे, है ना, हड़बीड़ हड़बीड़ में एती रखा जाए रथे, ओती रखा जाए रथे, तो वही ला सेट करत हावों में हा। अउ थोड़ा बहुत जाला रहिस हे, अउ धूल मिट्टी तो कितनो भी साफ कर ले, वो आ ही जथे। अभी भी करे हों, एक हफ्ता भी नहीं होही, फिर से आ जाही। अउ नवरात्र टाइम में सफाई करके, मतलब कि माँ यहाँ चले गे रहे जंवारा में, काबर कि ओ टाइम भी मोर सिले के कपड़ा रहिस हे छाबे, तो वैसे टाइम निकाल निकाल के मेहा साफ कर ले रहेंव। अउ फिर ओखर बाद उहाँ गेन त 10 दिन तक फिर आ जथे ना, धूल मिट्टी तो होनाच हे। और कितना भी साफ करबो तो आ ही जथे, अउ जाला भी बनी जथे, ओमन तो तुरंत निकालबे, अउ राते रात भर में ही जाला फांदा कर डलथे। त ए पास के जो मतलब कि सामान मन ह एती तेती हो गे रहिस हे, ते मन ल मेहा सेट कर देथों अइसे करके, अउ थोड़ा बहुत अउ झाड़ू वाड़ू मार देथों। करत रहिबे ना संगवारी हो, तब फिर उतना ज़्यादा मेहनत नी लागे, हल्का फुल्का हाथ मतलब फेर देबे त ठीक हो जथे, है ना। एकरे कारण मैं करते ही रथों, मतलब कि एकदम जिही टाइम त्योहार हे तिही टाइम करना है, अइसे वाला नहीं रखों। जब जब मोला समय मिलत जाथे ना, मैं साफ सफाई करत रथों, त उतना ज़्यादा मोला कंझट नहीं होय। अउ देखो, ओ टाइम के जमाए रहेंव ना, त ए पार के सामान मन तो जइसने के तइसने जमेच हाबे। अब ए पास के निकलई धरई यूज़ होत रथे ना बनाए चनाए बर, त इही कन के हे, ए पार ओ पार हो गे रिहिस हाबे। ओ पतरी मन ह, मतलब, ज़्यादा झन कोई आ जथे घर परिवार के मन ह, त पत्तल में ही खाना पीना देबे, त ओ पत्तल बचे रही, त वहू इच कन अइसने टंगा गे रिहिस हे, त वहू ल ठीक से रख दे हाबो। अउ ए पास ना जाला रिहिस, ते मन ल निकाल लेंव अउ दीवाल मन ल पोंछ लूहूँ मैं निरमा पानी से, तहन यहू ह चकाक ले हो जही बने। मतलब कि पोछा लगा देबे ना, तहन काय पुट्टी वाला में उतना मेहनत नी लागे। निरमा पानी से पोछा लगा देबे त एकदम चक से हो जथे। हर साल तो एला कहाँ पोतवाबे ना पुट्टी वाला ला। अउ 3 साल हो गे संगवारी हो हमर घर ह पोताए, अउ हर साल ना हमन अइसने निरमा पानी से पोंछ देथन, त कुछ नी होय। लेकिन जे जे जगह ठंडा मतलब सीपेज टाइप के होथे ना, ते जगह ह थोड़ा खराब हो जथे, त ओखरे बस टेंशन रथे। लेकिन ऊपर कमरा के कोई हे ज़्यादा खराब नी होही। बस ओ टीवी कमरा कन हाबे ना, तिहाँ का बोलथे, मिट्ठू मन ह थोड़ा हे ना, त मिट्ठू मन दीवाल मन ला नखोड़ देथे, त उही मन थोड़ा हो गे हे, त ओला टचिंग कर दिही, तहन ओ भी ह ठीक हो जही। अब ए पास न पूरा दीवाल ला मैं अच्छा से निरमा पानी में पोछा कर दूँ, तहन चक से हो जही मोर किचन ह। अउ नीचे के टाइल्स मन हे, ते मन ला मेहा, वहू मन ला, मतलब वहू मन ला हर एक दिन दो दिन में मेहा, मतलब कि पूरा साफ करते रथों निरमा पानी से। पोछा तो लगथे ही चे, लेकिन फिर भी का बोलथे, ब्रश व्रश से साफ करबे तो ज़्यादा वहू मेहनत नी लागे, नी तो एकदम ज़्यादा चिपक जाए रही। खाना पीना अब जिहाँ बनथे उहाँ तेल फूल तो छटक ही चे, त चिपक जाए रही त कत्तेक मेहनत लागही। एखर सेती ना हर एक दिन दो दिन में मतलब ओला ब्रश से साफ कर दो तो उतना मेहनत नहीं लागे। अउ पोछा तो रोज चलही चे, लगाबे तो ओमे पोछा त लगाबे चे, है ना, तो उतना मतलब गंदा भी नहीं होए रहय, अउ मेहनत भी कम अउ गंदगी भी ज़्यादा नहीं होए। तो चलो संगवारी हो, देखत हो आप मन कि का बोलथे, मोर पोछई घसई के काम ह चलत हावे। तो म्यूजिक के साथ आप मन एंजॉय करो। तो संगवारी हो, मोर पोछा पाछी पूरा हो गे, और देखो आप मन बर्तन ला भी जमा लेव। अब नीचे के टाइल्स मन बस बाकी हे, तेला अभी नहीं करहूँ तो कल सुबह करहूँ। और वो तरफ के थोड़ा पॉट वॉट ला भी जमा दूँ मैं हर। तो संगवारी हो, आप मन घर के साफ सफाई तो हो गे होही, है ना? और हमर भी हो गे हे, लेकिन फिर भी मैं थोड़ा से अउ कर देथों, इसे करके हाथ लगा देव, जेकर से थोड़ा अउ अच्छा हो गे, है ना? तो जरूरी है थोड़ा बहुत, इतना बड़े दिवाली त्योहार हरे, तो सफाई करना तो बहुत जरूरी है। हो गे हे, तेला अउ पोछे लागथे, काबर एक दू दिन नहीं होए, फिर से धूल मिट्टी आ जाथे, जाला आई जाथे, पता नहीं। ओमन तो का है कि तुरंत निकालबे और तुरंत बना देथे जाला, तो जाला वाला फिर से आ गे रहिसे। और नवरात्रि टाइम के होए रहिसे सफाई, और नीचे के रूम हा, मतलब करवा चौथ टाइम आप मन ल बताए हूँ, वो टाइम के हो चुके हे। तो ठीक है संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में। और बैक कैमरा से आप मन ला नीचे के पोताई होए तेला दिखाथों मैं हर। तो देखो आप मन, हमर नीचे रूम हा तो पूरा पोता गे हे पुट्टी में, मतलब कि कलर पुट्टी करिस हे फिर से, अउ कलर लगइस हे, काबर कि कुछ कुछ जगह ना उखड़ गे रहिस हे, तेखर कारण फिर से करिस हावे। तो नीचे तो टिप टाप हो गे हावे, और ऊपर ला करत हों ऐसे पोछई, ओला नहीं पोतवात हन हमन हा। ये देखो ऊपर के ला पूरा पोछा पाछी बस लगा के फिर से जमा देव, और जो नीचे दे दिखत हे ना, वहाँ पे टचअप कर दी थोड़ा से। एकदम गर्मी लग गे हे ना साफ करत ले। अब ए पास जमाहूँ पतिदेव के कपड़ा ला, प्रेस हो गे हावे देखो, तो एला पूरा जमा देथों। अब इतना काम रथे ना, वाकई में त्योहार आथे तो बहुत ज़्यादा काम रथे, कतनो काम कर लेबे फिर भी कमीच हो जथे। तो ये तरफ जमात हूँ ओकर कपड़ा मन ला। त्योहार सीजन हरे तो सब ला डले हन, अउ नया ल तो पहिनही, लेकिन फिर भी पुराना रथे, वहू मन ला भी तो कराबेच ना, वहू मन ला तो पहिनहीच। 4-5 दिन के त्योहार हरे, तो ओला तो रोज अभी पहिन के जाए ल पड़थे प्रेस वाला कपड़ा। तो संगवारी हो, यहाँ रूम के भी पूरा सफाई वफाई कर डले हाबो। ए तरफ ला तो आप मन ला दिखाएच हों, ये रूम के पूरा हो गे हे चकाचक, और भगवान जी के भी हो गे हे सफाई। और कपड़ा बनाए हों ना, तेला तो वही दिन पहिनहूँ, धनतेरस के दिन। और देखो भगवान जी के भी सफाई हो गे, और ए तरफ भी सब सामान के पूरा कर लेव। दिवाली वाला पूरा पोछ पाछ डले हाबो। किचन बस ला फिर से करे हाबो। बताहू आप मन के साफ सफाई आप मन के घर के हो गे कि चलत हावे? अउ हमर घर तो हो गे हे, काबर कि मोला सिलाई के काम रथे, तो मैं जल्दी से कर लेव। सिलाई भी जरूरी हे ना, सबके कपड़ा ले हाबो तो सिलना भी जरूरी रहिथे। तो सिले के कारण मैं जल्दी जल्दी, मतलब कि दिन में सिलत हों और शाम शाम में, जैसे कि यदि अभी खाना बनाना है तो खाना बनाते बनाते हाथ फेर लेव। तो मोर सफाई तो हो गे अब कंप्लीट। और भगवान वगवान के जगह है जो बाहर के और ऊपर के बाउंड्री के ला, त ओला मोर पतिदेव हा थोड़ा सा इसी हाथ लगाही, मतलब हे, लेकिन थोड़ा नेंग करना जरूरी रथे ना त्योहार में। तो संगवारी हो, आज के मोर ब्लॉग ला यही पास एंड करथों और मिलबो मोर नया वाला ब्लॉग में। त ब्लॉग अच्छा लागिस होही त लाइक कर दुहू, कमेंट कर दुहू, शेयर कर दुहू संगी संगवारी कना। और जेन मोर नवा संगवारी मन जुड़त जात हो, तेन मन सब्सक्राइब नहीं करे हो, त सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दो संगवारी हो। तो मिलबो नया वाला ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।